भाई चुम्मा हमले हो अरे रुक ना रे डीजे बंद कर बेटा पलम जे तू रुक ना रे भाई चुम्मा हमले हो भाई बाराती में ऑर्केस्ट्रा बलाइल छोरी पियर की फराक वाली आइल भाई बाराती में ऑर्केस्ट्रा बलाइल छोरी पियर की फराक वाली आइल 500,000 दाना दन दे हब अरे दन दे हब अरे रो डीजे बंद कर तू रुक ना रे भाई पहले हमले हब तू रुक ना रे भाई चुम्मा हमले हब तू रुक ना रे भाई पहले हमले हब भाई बाराती में ऑर्केस्ट्रा बलाइल छोरी पियर की फराक वाली आइल भाई बाराती में ऑर्केस्ट्रा बलाइल छोरी पियर की फराक वाली आइल 500,000 दाना दन दे हब अरे दन दे हब थोड़ा दम ले हब रे भाई तू रुक ना रे भाई पहले हमले हब तू रुक ना रे भाई चुम्मा हमले हब हमले हो तू रुक ना रे भाई चुम्मा हमले हो तू रुक ना रे भाई चुम्मा हमले हो देखेला भीड़ भइल बाटे अपार रे छौरी के चलते होई लागता रे मार रे छौरी के चलते होई लागता रे मार रे रुक ना रे देखेला भीड़ भइल बाटे अपार रे छौरी के चलते होई लागता रे मार रे छौरे से पहले बुढ़ो कहे 2,000 दे हब 2,000 दे हब अरे रुक ना रे डीजे बंद कर बेटा पलम जे तू रुक ना रे भाई पहले हमले हब तू रुक ना रे भाई चुम्मा हमले हब भाई चुम्मा हमले हो तू रुक ना रे भाई चुम्मा हमले हो तू रुक ना रे भाई चुम्मा हमले हो देख ले भाई तो होला न जाई तू रुक ना रे भाई चुम्मा हमले हो बिपिन बवालिया के करी कॉम्प्रोमाइज बिपिन बवालिया के करी कॉम्प्रोमाइज रुक ना रे देख ले भाई तो होला न जाई बिपिन बवालिया के करी कॉम्प्रोमाइज मन बेटा औरी रात भर नचाबाई दे हब अरे रुक रे बाबू रात भर ऑर्केस्ट्रा होई तू रुक ना रे भाई पहले हमले हब तू रुक ना रे भाई चुम्मा हमले हब रिकॉर्डिंग बाय निषाद रिकॉर्डिंग स्टूडियो जारंग गाय घाट मुजफ्फरपुर।